लात के मौगार बात से ना सुनेला। जाना तानी कि ना लो नहीं। वही तरह एगो भोजपुरी में चुसलेट राजा यानी ओके लोग कहेला बुलेट राजा, लेकिन ओकर नाम हम रखले बानी चुसलेट राजा। बुरा लगता है भाई, काहे से कि एगो ओकर गाना आइल बा जो ना गाना के सुने में तो बिना मनो के लतियावे के मन हो जाये। क्या बढ़िया था गुरु। अब ना तो देखी तो तनी एकर एगो गाना आइल बा कि जिस्म से प्यार नहीं कोइले रहनी, तो एकर मतलब समझा तानी। जिस्म के कहल जाला तो रउआ लोग तो समझते नु बानी कि जिस्म से प्यार ना कोइले रहे आ मेहरी के जैसे जोगैले रहनी। गानवा में कहल हम ना सुनाई काहे से कि इतना अश्लील गाना बाटे कि हम तो बजेबो ना करब सुनैबो ना करब, लेकिन रउआ लोग समझ जाई कि मेहरी के जैसे ही बचैले रहे। मैं नहीं मानता। मारे वाली मुंह तो अनेर बाड़ी सो क्या समझ रहे हैं ना? एकर मतलब कि मुंह वो गाड़ी के बोनट पे मुंह मारने की नहीं कह रहा है, वो बड़का इंजन पे मुंह मारने की बात कह रहा है। अब हम ज्यादा नहीं कुछ समझाएंगे, नहीं तो लोग हमरे के अश्लील कहता है। साला इतना डीजे पर गाना बज रहा है, इतना ये सब भोजपुरी के भोसड़ापुर इंडस्ट्री बनाने वाला सिंगर सब है, ये सब अश्लील फैला रहा है, तो ये सब अच्छा कर रहा है जो मन गाना डीजे पे बजता है। हम वही गानवा के सबको रेल देते हैं तो कहता है कि हम ये बोलू अश्लील फैलाते हैं। बताइए तो क्या जमाना आ गया है। देख रहा है विनोद, यही में कह रहा है कि प्यार निभावे उहे शेर बारी सन, मतलब प्यार निभा ले आ जमन शादी करे प्यार के उ शेर बाड़ी आ न तो मुंह मरावे वाला अनेर बाड़ी। तुम्हें शर्म है कुछ? है आगे के लाइनवा सुनी तो न तो पैसा पर देवे वाली ढेर बाड़ी सन। पैसा पर देवे वाली हमरो लगे 2-4 गो रुपया बा, का मिली का बुलेट राजा आई तारा घरे ना? बताओ तू का कहे के चाहता रे? कहे के ये चाहता रे कि तारा लगे पैसा बा तो पैसा पर देवे वाली ढेर बाड़ी सन। हम ई मांगा तारे कथी भाई? हौ मांगा तारे का चीज? ना ना उ ना मांगत होवे ना तो उ तो मरबे तो तोहर मुंह हाथ सब थुथुन फोड़ दिया सब की ना। लेकिन ई तो गलत बात बा। हमरा बुझाता कि रोटी सब्जी खाए वाला मांगत होई ना, रोटी सब्जी मांगत होवे ना तो ई कांचा चमड़ी चबावेला नानू मांगत रे। ये फंस गया का भाई लोग? जाई का एकरा घरे हमको कुछ पैसा तो देइए देम। अब इतना ना एकर डिमांड ना पूरा कर सकेली ने कि जितना बा उतना में तो मिलिए नहीं चाहे। कुछ शर्म आया है? बाकी रउआ लोग के का विचार बा? जाई कि ना जाई एकरा घरे नीचे कमेंट करके बताई तो मिलतानी अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।